आप ये किताब में देखिए। अलिफ, अलिफ, ब, ब, त, त, स, स, जीम, जीम, ह, ह, ख, ख, दाल, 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 रा, रा, जाय, जाय, सीन, सीन, शीन, शीन, स्वाद, स्वाद, द्वाद, द्वाद, त्वा, त्वा, ضा, ضا, عين, عين, غين، غين، فاء، فاء، قاف، قاف، كاف، كاف، لام، لام، ميم، ميم، نون، نون، هاء، هاء، واو، واو، ياء، ياء،